कावने का मार दिहलन आ घरवा से निकालिए दिलन हो राम। आ कावने कारण पिया भाजेल गेलन हथवा में हथकड़िया लगल न हो। आ कावने कारण पिया भाजेल गेलन हथवा में हथकड़िया लगल न हो। घरवा से निकालिए दिलन हो। कौने कारण पिया भाजेल गेल हथवा में हथकड़िया। आचारा चे कारण पियवा मार दिहल घरवा से निकालिए दिल दिहलन घरवा से निकालिए दिलन हो। दारुए कारण पिया भाजेल गेल हथवा में हथकड़िया लगल न हो रा। आमा दारुए कारण पिया भाजेल गेल हथवा में हथकड़िया लगल न हो रा। काजल तो सुनो गुरबहान बिहार में तो शराबबंदी है। आ केतनो पति जी पियाक रहथिन आ केतनो गलत करथिन तो पत्नी ऐसा चीज पत्नी के दया है कि एकदम इतना दया गुरु से मांगते हैं कि अब पति जी तो बेचारा गलती से धराइए गलथिन पिए में धराथी या कुछो करे में। हमरा कहू तो किनका कहियो जी एतना बचाना जब सुनली ता दाया मांगे चलिए गैली न हो। माए ताना दाया मांगे आमा शिवा गोरो दे देथिन दाया ता पियावा के छोराइए। आमा सेवा गोरो कैसे कैसे जय हो जय हो जय हो। शिवा गोरो पियावा के छोराइए। हलेंदर भैया बनथिन पुलिस लीला मा दीदी दारोगावा बनल न हो राम। लीला मा दीदी दारोगावा बनल न हो राम। शिवा गोरो बनथिन भकीलावा ता पियावा के छोराइए। रामा सेवा गोरो बनथिन भकीलावा ता पियावा के छोराइए देवै न हो रा। आमा शिवा गोरो बनथिन पहिला में दाया हम मांगा दूसरा में चर्चा करबै न हो रा। हमा पहिला में दाया हम दीदी में चर्चा करबै न हो रा। आमा तीसरा में नाम शिव प्रणामी ता पियावा के छोराइए देवै न हो रा। आमा तीसरा में नाम शिव प्रणामी ता पियावा के छोराइए देवै न हो रा। तीसरा में नाम शिव प्रणामी पियावा के छोराइए देवै न हो रा।